मनिहार सांप, जतका मनिहार सांप मन नहीं आई, हवा के मनी ला उलग दिन, अंजोर में अंजोर झपात हे। एको दू ठन मनिहार सांप थोड़ी ना, एक भांवर मनिहार सांप, एक भांवर मनिहार सांप मन हर आ गई, जग जग ले मनी ला उलग दिन, अंजोर में अंजोर झपात। देख ना बइहा कथे, मोला दिखती त तोर ऊपर होशी होई लगतेंव कहत। अउ आय बस सही बात, इसने तो होथे एक्सीडेंट। एक कोती हाईवा आथे, एक कोती पिकअप जाथे, ये ये करत, अउ का ये ये। हाईवा के अंजोर में पिकअप वाला चकचका गे, पिकअप के अंजोर में हाईवा वाला लेके हुरेद दिस। अंजोर में मरिस के अंधियार में कथों, हैं? अंजोर में मरिस ना, तो ज्यादा अंजोर घलो ठीक नहीं हो, जतके अंजोर ले नेत्र ह सही सके, जतके अंजोर ला नेत्र ह सही सके, ओतके हर बने, ओतके हर बने। लेकिन ये तो ज्यादा अंजोर हो जात हे प्रभु, ओकरे सेती अभी गाड़ी मन में आपस डिपर दे रथे, ज्यादा अंजोर मत हो आगू वाला ला कहिके। तो ये तो ज्यादा अंजोर हो जात हे प्रभु, ज्यादा अंजोर हो जात हे। तै काम करो, एक झन लीलहू, त एक झन उगलहू किस, लीलत देरी अंधियार, उगलत देरी अंजोर, जगमिग रगमिग पूरा कैलाश पर्वत हर बरे ला लग गे, पूरा कैलाश पर्वत बरे ला लग गे। शंकर जी के शादी में सांप मणि के झालर हो, हमर तुंहर घर शादी होथे ता वायर वाला झालर, वो कोती कइसे नहीं बरत रे, उड़ गए, कहा तो नहीं उड़े दादा, वो दिन रात बरे वाले। उसने करके मस्त मड़वा ला नाचत, तहू मन नाचहू मड़वा। नाचहू? हाँ, तो चलो आए तो प्यारा भजन, ओकर बाद में कथा प्रसंग के आनंद लेबो। लखन सिया रामचंद्र की जय। छोड़ मया के चाल संगी, जिंदगी ऐसे बिताना। दया धर्म साथ न जाही, राम नाम खजाना। जाना जाना है ना, छोड़ दुनिया की भीड़, तोला जाना है ना, जाना जाना है ना, छोड़ दुनिया की भीड़, तोला जाना है ना। छोड़ मया के चाल संगी, जिंदगी ऐसे बिताना। दया धर्म हो साथ मा जाही, राम नाम खजाना। छोड़ मया के चाल संगी, जिंदगी ऐसे बिताना। दया धर्म हो साथ मा जाही, राम नाम खजाना। जाना जाना है ना, छोड़ दुनिया की भीड़, तोला जाना है ना, जाना जाना है ना, छोड़ दुनिया की भीड़, तोला जाना है ना, तहू ला जाना है, महू ला जाना है, तहू ला जाना है, तहू ला जाना है, महू ला जाना है, तहू ला जाना है, जाना जाना है ना, छोड़ दुनिया की भीड़, तोला जाना है ना, जाना जाना है ना, छोड़ दुनिया की भीड़, तोला जाना है ना। महाराज रामचंद्र की जय। मस्त मड़वा ल नाचिन, मड़वा ल नाचे के बाद में काय कहत हे, जल्दी जल्दी सुत जाव, काली बरतिया जाय बर हे। जल्दी जल्दी सुत जाव, काली बरतिया जाय बर हे। किहिस, मस्त जतका कोई मन सुत गे। अउ सुत के उठिन तहन लगिस सवारन सकल सुर, वाहन विविध विमान, होही सगुन मंगल सुभद, करही अप्सरा गान। जम्मो देवता मन ह अपन अपन भांति के वाहन ला सजाय ल लागिन। नाना प्रकार के वाहन सजत हे, अनेक अनेक प्रकार के वाहन सजत हे। उहाँ के माता मन मस्त गाना गावत हे। उहाँ के माता मन हर मस्त गाना गावत हे, बाजा बाजत हे, लेकिन शंकर जी ला कोई नहीं सम्हरावत हे। शंकर जी ला कोई नहीं सम्हरावत हे। शंकर जी के गण मन हर देखिस, जातिस नहीं जाबे जी बरतिया। कोन आहे जी मोला सम्हराय बर किहिस, कोन आहे मोला सम्हराय बर किहिस। त श्री शंभु गण करही सिंगारा। शंकर जी के गण मन हर शंकर जी के सिंगार करे ला लग गे। जटा मुकुट अहि मार सवारा। जटा के मुकुट, जटा के काबर मुकुट बने चाहिए? ओकर करा कतको सोना चांदी हे ना, जटा के काबर मुकुट बने चाहिए? काबर? एमे दिमाग रथे, ओला काबर छिद्र बिद्र राखहूं किहिस, तेकर ले एकाग्र करके ओकर मुकुट बना दिस। एकाग्र करके ओकर मस्त मुकुट बना दिस। कानन कुंडल पहिरे व्याला, मस्त कानन कुंडल पहिरिस, व्याला ला पहिरिस, तन विभूति पटके हरि छाला। तन विभूत, पूरा भभूत में चुपरिस अपन तन ला। पूरा भभूत ला चुपरिस, अउ भभूत ला चुपरे के बाद बाघम्बर, बघवा के छाला जेला बोले जाथे बाघम्बर। बाघम्बर, बाघम्बर ला पहिनिस, अउ अहिराज सांप देखे हो? हैं? अहिराज सांप देखे हो का? कथों नहीं देखे हो? अहिराज सांप, अहिराज सांप ला धरिस, अउ अहिराज सांप ला धरे के बाद में ओकर पूछी ला बांध दिस, मुड़ी ह करके निकले। एती ल देखो ना, सांप निकले, हंती ल देखो। अइसने निकले रिहिस ओकर मुड़ी ह। त ये निकले रिहिस ओकर मुड़ी, मस्त उसने करके शंकर जी सिंगार करत हे। अउ शशि ललत सुंदर सिर गंगा, मस्त ओकर सिर में गंगा हे, मस्त ओकर सिर में गंगा हे। नैन तीन्ही उपवीर भुजंगा, तृतीय नेत्र में का हे ओकर? ओकर तृतीय नेत्र में का हे? ज्वाला। त ओकर पास गंगा घलो हे, मतलब पानी, अउ ज्वाला मतलब आगी। त ओकर करा पानी घलो हे अउ आगी घलो हे। अउ चंद्रमा में अमृत रथे करके बताय गे, चंद्रमा में अमृत रथे करके बताय गे हे। अउ ओकर गला में का हे? विष, विष। ओकर गला में विष, त ओकर करा अमृत घलो हे अउ जहर घलो हे। ये होथे शंकर जी। अउ एक हाथ में काय धरे हे? एक हाथ में काय? कर त्रिशूल अउ डमरू बिराजा। एक हाथ में त्रिशूल अउ एक हाथ में डमरू धरे। त्रिशूल ला काबर धरिस हे? हमर हिंदू धर्म में तो कई ठो अस्त्र शस्त्र हे ना, तो त्रिशूल ला काबर धरिस हे? शूल, शूल मतलब होथे पीड़ा, अउ त्रिशूल मतलब तीन ठन पीड़ा। पहला होथे दैहिक, दैहिक पीड़ा, कोनो करा गिर गे, पट गे, चोट आ गे, ओला कथे दैहिक। दूसरा होथे दैविक, दैविक पीड़ा। दैविक काला कथे? दैविक जइसे कई झन मन कथे नहीं, तुंहर घरेच के देवता ह तुमन ला बोरत हे कहिके। तो दूसरा ह देवधामी वाला, अउ तीसरा होथे भौतिक। ए भौतिक काय, जइसे कोनो करा भूकंप आगे, बाढ़ आगे, एला कथे भौतिक। त एक कोती दुख धरे, एक कोती का धरे? डमरू। डमरू का प्रतीक हे? खुशी नाच गाना प्रतीक हे डमरू ह। त एक कोती दुख धरे हे, एक कोती सुख धरे हे। ओ होथे शंकर जी। बस उही प्रकार ले शंकर जी सिंगार ल करिस, ओकर सवारी मन ल घलो देखो। एक झन बइठे बइला में पहिनथे, काला पहिनथे हो? सांप डेरू ला। एक झन बइठे बइला में पहिनथे सांप डेरू ला, एक झन बइठे बघवा में, एक झन बइठे मयूर में, एक झन बइठे, एक झन अउ काय में बइठे हो? हैं? नहीं जान। एक झन बइठे मुसवा में। त मैं ह पूछत रहेंव दाई हो, ओ बइला अउ बघवा ल एको जगह देखे हो का कहिके? ओ बइला, ओ बघवा ल एको जगह देखे हो? हैं? नहीं देखे हो। लेकिन शंकर जी घर हावे, ओ मयूर अउ सांप ल एको जगह देखे हो? एक तो सांप जिंदा रथे, एक तो मयूर जिंदा रथे, दूनों एक संघरा नहीं रहय। लेकिन शंकर जी घर हावे, ओ मुसवा अउ सांप ल देखे हो एको जगह? मैं देखे हंव भाई, तुमन देखे हो? मैं देखे हंव, अइसे सांप ह रेंगत रथे, मुसवा ओकर मुंह म चिपाय रथे। मुसवा हर ओकर मुंह म चिपाय रथे, मैं हर देखे हंव। असली में नहीं भाई, मोबाइल में। त उही प्रकार समस्त शंकर जी मन श्रृंगार करिस, अउ श्रृंगार करे के बाद में ओतका जहान जतका देवता मन हरे, देवता मन आए के बाद में कथे, "देख तो जी, हमन कतक सुंदर दिखत हन, अउ जेकर बरतिया जात हन, उही बइहा भूत हमन से दिखत हे।" त छोड़ो न यार, वो तो बइहा भूत हे कि ओतके ला शंकर जी सुन डरिस, अउ का कथे, "हाँ जी, हम तो बइहा भूत हन, तुमन तो घेरी बेरी ब्यूटीफुल दिखत हो। अब हमन ल बरतिया बुलाबो कि जतका भूत परेत मन ल देवता मिल के भूत परेत मन आए ला डारिन, जतका भूत परेत मन आए के बाद में कथे, हमन ल भुला गे का प्रभु के। वाह, तुमन ल कइसे भुलाहूं जी, तुही मन तो मोर दोस्त हो कि।" बोलिए सियावर रामचंद्र की जय। आज खूब प्यारा भजन, ओकर बाद में कथा के आनंद लेबो। सिया रामचंद्र की जय। जीवन सफल बना ले श्री राम भजन करके। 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 माँ के गर्भ ले निकले, माँ के गर्भ ले निकले तो यार वादा करके। जीवन सफल बना ले श्री राम भजन करके। जीवन सफल बना ले श्री राम भजन करके। सफल बना ले श्री राम भजन करके, जीवन सफल बना ले श्री राम भजन करके। आखिर में सब छुटी हो जाबे काल धर के। आखिर में सब छुटी हो जाबे काल धर के। माँ के गरभ ले निकले, हाय, माँ के गरभ ले निकले, का वादा करके। जीवन सफल जीवन सफल बना ले, श्री राम भजन करके जीवन सफल बना ले, श्री राम भजन करके। लखन सिया रामचंद्र की जय। बोलो सियावर राजा रामचंद्र की जय। उसने करके जतका भूत परेत मन रहिस, अउ ओतके जहान विष्णु जी ह रहिस। या, हमन जाही जी बरतिया। हाँ प्रभु, नेवते तो हे। त ओतके जहान नारद ल बुलाइस। जा नारद, शंकर जी ला कह देबे, भले भूत परेत मन ला नेवत डरे, नेवत डरे भाई, पर बरतिया नी लेगन कहाथे। एमन उहाँ जाही त हाहाकार मच जाही गा, कोन तुँहर बरतिया परघाय ल आही? सही बात हे काका, बरतिया म भूत परेत मन हर जाही त कोन परघाय ल आही वोला? कोन तुँहर बरतिया परघाय ल आही? जा शंकर जी ला कह देबे कि नारद शंकर जी करा आके कथे कि देख प्रभु, भले हमन ला नेवत डरे, नेवत डरे, पर बरतिया नी लेगन कहिके विष्णु जी के आदेश आहे। नहीं भाई, लेगबो, जेला मेंहा लेगहूँ कथों, तेला तुमन नी लेगन कथो, जेला तुमन लेगहूँ कथो, ओला मैं नी लेगन कथों। नहीं भाई, लेगबोच, लेगबोच किहिस। त फेर इस नारद विष्णु जी करा आके कथे, त लेगबोच कथे प्रभु, लेगबोच कथे। त जा शंकर जी ला कह देबे, हमन अगुवा के जाबो, एमन हर पाछू पाछू आही के। त अइस नारद शंकर जी करा आके बताथे कि देख प्रभु, लेगबो कहाथे। त जतका भूत परेत मन ला हाय लागिस, लेगबो कहाथे रे। लेकिन किहिस तहाँ फेर भूत परेत मन चुप होगे। लेकिन हमन अगुवा के जाबो, अउ एमन हर पाछू पाछू आही के। त मतभेद नी होथे जी, मतभेद तो होथे का? मतभेद तो होथे का? एक काम करनी, आज शादी ला कैंसिल कर के सब दूल्हा दुल्हन नी जाही, कहाँ भूत परेत अउ कहाँ देवता मन हर जाही के। त नहीं दादा, एक तो लटपट में शादी करे ला माने हस, ले लेगबो, ले लेगबो के। ओकर बाद में फेर इस नारद विष्णु जी करा आके बताथे कि लेगबो के हो प्रभु, शादी ला कैंसिल कर दो, कहत रहिस तहाँ। हाँ, ले चलो, ठीक हे, ले चलो, ठीक हे, किहिस त शंकर जी बरतिया कहाँ में जाही? नांदिया बइला म। तेकर विष्णु जी दिमाग लगाथे कि अगर शंकर जी ला मैं कहूँ कि मोर गरुड़ में बइठ के जाबे कहिके, त मोर गरुड़ में बइठ के जाही त उड़ात उड़ात अगुवा पहुँच जाही। कहाँ तो भूत परेत मन सुधाही। त विष्णु जी हर कथे, जा नारद, शंकर जी ला कह देबे, शंकर जी हर दूल्हा बने, त मोर गरुड़ में बइठ के जाही किहिस नारद हर शंकर जी करा। त जतका भूत परेत मन ये लिट्टी वाला फेर आगे रे किहिस, ये लिट्टी वाला फेर आगे रे किहिस। त जतका कोई में से प्रकार से बरतिया जाए बर तियार होथे, बरतिया जाए बर तियार होइस, तहन बरतिया निकल गे। बरतिया निकल गे, बरतिया जाए ल लाग गे, त जतका देवता मन हर अगुवा के जात हे, जतका देवता मन हर अगुवा के जात हे, त सबले आगू में रहिस इंद्रदेव। सबले आगू में कोन रहिस? इंद्रदेव। उहाँ के महिला मन हर दौड़त दौड़त गिस, जाके ओकर पाँव परिस, तिही हरस गा दूल्हा कथे। वाह, तुमन कइसे गोठियाथो? मैं दूल्हा नइ हँव, मैं दूल्हा के दोस्त हँव। अरे दास रे, जब दूल्हा के दोस्त अतक सुंदर हे, तब दूल्हा कतक सुंदर होही। ओकर बाद में विष्णु जी हे, ओकरो जाके पाँव परिस, तिही हरस गा दूल्हा कथे। वाह, तुमन कइसे कइसे गोठियाथो? मैं दूल्हा नइ हँव, मैं दूल्हा के दोस्त हँव। अरे दास रे, जब दूल्हा के नौकर अतक सुंदर हे, दूल्हा के दोस्त अतक सुंदर हे, तब दूल्हा कतक सुंदर होही। ओकर बाद में इस ब्रह्मा जी ओकरो जाके पाँव परिस। ते कोन अस बबा दूल्हा के कथे, ते कोन अस बबा दूल्हा के कथे। अब ब्रह्मा जी फंस गे, इंद्रदेव ह नौकर हँव कहिके बुचक गे, विष्णु जी ह दोस्त हँव कहिके बुचक गे, अब मैं हर दोस्त हँव कहूँ ते पाका पाका दाढ़ी में चला मैं का कहूँ। सोचिस बिचारिस, मैं दूल्हा का डैडी हूँ कि फादर, पिताजी। ते हाथ में कापी पुस्तक धरे हस ते का, मैं पंडिती घलो करथँव। घर में शादी होत त काबर दूसरा ल पइसा देबो, हमीच पढ़बो किहिस। घर में शादी होत त काबर दूसरा ल पइसा देबो, हमीच पढ़बो किहिस। बोलिए सियावर रामचंद्र की जय। आए तो प्यारे भजन, ओकर बाद में कथा प्रसंग के आनंद लेबो। लखन सिया रामचंद्र की जय। तुम्हरे चरणों की धूल से सब सुर सुरपति सुख भोगे। तुम तो अपना सबको लुटाते फिरते हो बन के जग में जोगी। भोला, गुरु महादेव जप हर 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 भोला, गुरु महादेव। चंदन खड़वा, तोर पाँवे में बिराजे महादेव, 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 चंदन खड़वा। तोर कमर में बिराजे महादेव, बघवा के छाला, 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 तोर कमर में बिराजे महादेव, बघवा के छाला। तोर अंग में बिराजे महादेव, अंग भभूति, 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 तोर अंग में बिराजे महादेव, अंग भभूति। जप हर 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 भोला, गुरु महादेव, जप हर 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 भोला, गुरु महादेव, जप हर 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 भोला, गुरु महादेव, जप हर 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 भोला, गुरु महादेव। लखन सिया रामचंद्र की जय। बोलिए सियावर राजा रामचंद्र की जय। उसने करके मस्त बरतिया वहां पहुंची। ओकर बाद में शंकर जी गुटपुटांग बरतिया आवत हे भाई, कोती ले। त हमर असन, हमर भाई मन हर, हमर असन भाई मन हर जाय रहे देखे बर बरतिया ला। बरतिया ला देखे बर जाय रहे, एक झन देखिस बरतिया ला। गदी गदी घर कोती भागिस, घर के कपाट बंद हे। घर के कपाट बंद हे, राचर कूद के, राचर कोती कूद के भागत रहिस, राचर में ओकर कुर्ता हर फंस गे। हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? मोला भूत धर डरिस, बचाओ, बचाओ, मोला भूत धर डरिस, बचाओ, बचाओ। दौड़त दौड़त ओकर मम्मी पापा मन, ओकर मम्मी पापा मन आके कथे, काय हो गे टुरा? एकर राचर में फंसे, तहू ला हेरे नहीं सकत रे। तो लइका ल एकन हाय लागिस, वो लइका ल एकन हाय लागिस। आंचर में पसरिस तेला हेरिस अउ दौड़त दौड़त घर कोती गिस। का हो गे रे? काबर अतका सोपो सोपो करत हस? नहीं वो, जिही हर जिंदा रही, उही हर वो रतिया ल परघाही किहिस। जे हर जियत रही, तिही हर वो रतिया ल परघाही किहिस। वो भूत परेत मन के बरतिया हे वो। भूत परेत मन के परिचय दे देना चाहूँ मैं आप मन ला। एक झन के मुड़ीच नी रहिस हे। एक झन के मुड़ीच नी रहिस, एक झन के मुड़ीच मुड़ी। एक झन के हाथेच नी रहिस हे। एक झन के हाथेच हाथ। काकरो आगू कोती मुड़ी, काकरो पाछू कोती मुड़ी, कोनो मोट दांत तो कोनो सुखड़ू मुहा। इसने प्रकार से जतका भूत परेत मन हर आए रहिन। इसने प्रकार से जतका भूत परेत मन हर आए रहिन, तो सब ले आगू रहे बिना मुंडी वाला। घर के दू तीन झन सियान गौटिया मन हर दम करके गिन। गौटिया मन हर दम करके गिन। दम करके गिन, शरबत पियाए बर। तो सब ले आगू में रहे बिना मुंडी वाला, ओकर करे जाके लीजिए शरबत कहिके। तो ओकर पाछू वाले बोले, "अरे, एती आ के।" ओती गिस, ओकर करे जाके लीजिए शरबत कहिके। राम ले दू गिलास ला धरिस, "वाह, ते कइसे दू गिलास ला धरथस जी, कभू शरबत नहीं पियस का?" किहिस, "नहीं जी, एक गिलास एकर अउ एक गिलास मोर," कहाथे। एक गिलास एकर अउ एक गिलास मोर, किहिस, "चलो ठीक है।" ओकर बाद में आगू कोती गिस तो टुटवारा, ओकर करे जाके लीजिए शरबत कहिके। अरे ओती जा, ओती जा के, एती गिस तो ओकर हाथेच हाथ। ओकर करे जाके लीजिए शरबत कहिके। राम ले दू गिलास ला धरिस हे। "वाह, तुमन बांट के शरबत नहीं पियो का जी, दू गिलास ला धरथो?" किहिस। "त नहीं जी, एक गिलास ला एला पियाहूं, अउ एक गिलास ला मैं पीहूं," किहिस। ओकर बाद में सो पाछू कोती मुंडी वाला आगू कोती जाके लीजिए शरबत कहिके, आगू कोती जाके लीजिए शरबत कहिके। त अरे, एकर तो मुड़ी चाहिए, किहिस, पाछू कोती गिस, पाछू कोती जाके लीजिए शरबत कहिके। ते अरे ओती जा ना, तो पीबे कैसे? ऐसे धरेंगे और ऐसे पिएंगे किहिस, ऐसे धरहूं, ऐसे पाछू कोती लेके पीहूं किहिस। ले रे भाई, तुमन ला जइसने पियत बने किहिस। बस शरबत ला पियइस, अउ शरबत ला पियाए के बाद में, शरबत ला पियाए के बाद में, चलो जी, ओतका दूर वाला हे, भात वात ला खा लूहूं। मस्त भात खाए बर बइठे, एकर भात के खावत ले एक ठन कहानी सुनहू। हैं? हव कहू त सुनाहूं भाई, सब नहीं सुनाहूं। सुनहू ना, सुनहू ना, पक्का सुनहू। हाँ, तो बता दो, हमर गांव में एक झन गोठू डोकरा रहय। हमर गांव में एक झन गोठू डोकरा रहय, जब मैं छोटे रहूं तब के बात हे, जब मैं छोटे रहूं तब के बात हे। अब ये छोटे हों, लेकिन ओ आर्गन वाले ओतके बड़ रहूं तब के बात हे। हमर गांव में एक झन गोठू डोकरा रहय, अब्बड़ गोठियाय ओकरे सेती ओला गोठू डोकरा कहय। अब पहिली के मन ह बड़े के नाम नी ले, त ओकर दूसरा नाम धर रहय, ओला गोठू डोकरा कहय। अउ एक ठन खास बात, ओला अंधरोटी घलो आय। अंधरोटी के मतलब समझथो नहीं? हैं? अंधरोटी के मतलब समझथो नहीं कथों वो? नहीं समझो? तो मैं बता देना चाहूँ, अंधरोटी के मतलब सांझ होथे तहन कछु नहीं दिखे, ओला कथे अंधरोटी। सांझ होथे तहन कछु नहीं दिखे, ओला कथे अंधरोटी। त एक दिन ओकर समधी घर जात रहिस हे, मस्त साइकिल में जात रहिस, चलात चलात, रस्ता में भड़ाक ले ओकर साइकिल फूट गे। नहीं गा, साइकिल के टायर ह, साइकिल कइसे फूटही? साइकिल के टायर फूट गे। त एती खोजत, ओती खोजत, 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 लटपट में एक झन मिस्त्री पइस, वहू मिस्त्री रहय अलवा जलवा, आधा ल जाने, आधा ल नी जाने। बनात ले सांझ कर दिस, बनात ले सांझ कर दिस। तब तो हर गांव में लट्टू हो गे, तुम्हर गांव में ही नहीं वो लट्टू। हाँ, तो हर गांव में लट्टू हो गे। लाइट के अंजोर में चल दिस ओकर समधी घर करा। जिसने ओकर समधी घर करा पहुंचिस, उसने लाइन गोल हो गे। उसने लाइन गोल हो गे, तो ओकर समधी घर के दीवार ला थपकत थपकत जात रहय गोठू डोकरा ह। ओकर समधी घर के दीवार ला थपकत थपकत जात रहय, या घर ले ओकर समधी निकलिस, काबर ओकर समधी मर तो सांझ ना भाई, ये गोठू डोकरा बर रात हे, तेला काय करही गा? ओला बताए रहिस कि समधी मोला अंधरोटी आथे कहिके, तैला अंजोरे अंजोर में राखथे, बताए घलो भी हे। त घर ले ओकर समधी निकलिस, या, ते कइसे करथस समधी? त यहाँ तरी मोर समधी आगे कहिके, नहीं समधी, अब्बड़ दिन हो गे, छानीच के घर में रथों, मियार मन हर बने नहीं कहिके देखत रहेंव कहाथे, मियार मन हर बने नहीं कहिके देखत रहेंव। त ले चल समधी, ओतका दूर ले आए हस, भूख उख लागत होही, चलो खाना ला खा लेथों। मस्त खाना खाए बर बइठिस, दूनों कोई ला भात दिस, ओकर समधी खाए के चालू हो गे। गोठू डोकरा देखत हे, कतका बेर मोला भात दिही त खाहूं कहिके। भात ओला दे दे रे, लेकिन ओला दिखही त तो खाही, ओला दिखही त तो खाही। त या, ले ना समधी, भात ला नी खास, तो जान दे रिसा, भात आगे मोर करा कहिके। नहीं समधी, खाए के पहिली भगवान ला याद कर लेना चाहिए कहाथे। खाए के पहिली भगवान ला याद कर लेना चाहिए किहिस। त ले चल अब खा किहिस। मस्त थुबुक थाबक थपक थपक खात रहिस हे। उमे आके तन बिलई ह दत गे, बिलई ह खाए चालू हो गे ओकर सुधा। या, देख ना समधी, तोर पतरी म तो बिलई दते हे जी। तो नहीं समधी, हर मिले इंसान में, संसार में भगवान होता है कभी। कहीं समझ में नहीं आइस गा ओकर समधी ला। ले जी, ए पतरी ला बिलई ला दे दे, तोर बर दूसरा भात आनत हे। मस्त आन के पतरी ला दिस, ते कहा पतरी सुधा भात ला दे। अभी कइसे सोचे हे, पतरी कहूँ एको कन खुड़ुर खाड़र बाजही, तहन मैं जान डरहूँ, बिलई फेर आगे कहिके, चहकत ले एकर कनपट ला बजहूँ कहत हे। चहकत ले एकर कनपट ला बजहूँ कहत हे। ओतके जहान ओकर समधी मस्त भात ला धर के आइस गा। भात ला धर के आराम से रुतोत हे। अउ आए बर माता मन के आदत हे, चेत बड़ी आन थारी में धर ली, चम्मच में आराम से रुतोत हे। उही प्रकार से ओकर समधिन घर घलो रुतोत रहिस। त ये बिलई फेर आगे रे किस, ये बिलई फेर आगे रे किस, चहकत ले ओकर समधिन के कनपट ले बजा दिस। ये तो बचाओ, बचाओ, मोला मार दइस ओ, बचाओ, बचाओ, बचाओ। या, ते कइसे तोर समधिन ला मार दे समधी? तो नहीं समधी, हर मिले इंसान होता है, इंसान में भगवान होता है, जानवर इंसान है, इंसान भगवान है कभी। फेर कहीं समझ में नहीं आइस गा। त ले जी, चलो खाना वाना तो खा डरेन, सुतबो। सुतबो न किस, त ले चलो। त गोटी डोकरा कथे, मैं हर ई करा सुतहूँ समधी, तुमन हर अंदर में सुत जाव किस। त ले रे भाई तोर मन किस। अउ जइसने ओकर समधी मन अंदर में गिस, उसने गोटू डोकरा के बगल में एक ठन डोर बांधे रहय। अउ डोर के एक ठन मुड़ा ल अपन गोड़ में बांधे, एक ठन मुड़ा ल खटिया खुरा म बांधे। कहूँ रात बिकाल के उठों त एला तीरत तीरत फेर आ जाओं कहिके। एला तीरत तीरत फेर आ जाओं कहिके। जइसने रात के 12 बजिस, जइसने रात के 12 बजिस, ज्वार पानी लागिस अउ उठिस। अब ये थोड़ी ना जानत हे भाई, बारी मुहाटी में कुआं हे कहिके। एहर थोड़ी ना जानत हे बारी मुहाटी में कुआं हे कहिके। तब का तुक्का जात रहिस, रात के कुआं में गई, खटिया बाजे चालू हो गे। खट, खट, खटिया कर। जात हो देखबे तोर समधी खटिया कइसे बाजत। आज देखते कहाँ खटिया, वो जा कइसे कुआं में खपलाय हे। या, ते कइसे करते समधी? नहीं समधी, मैं समधी ला मार डारेंव कहिके फांसी लटके हों कहत, वो डोर ला अपन गोड़ में बांधे, तब मोर समधी ला मार डारेंव कहिके फांसी लटके हों कहत हे। यार, बड़ सही बात, आजकल सब कोई ला अंगरोटी आत हे, कोनो अपन माँ बाप के सेवा ला नहीं करत हे, अपन माँ बाप के बात ला नहीं मानत हे, दान पुण्य ला नहीं जानत हे, दान पुण्य ला नहीं जानत हे। तब मैं आप लोगों को नहीं कहना चाहूँ भैया, ये कहानी से यही सीख ले लूँ कि अपन माँ बाप के बात ला माने करो, अपन माँ बाप के सेवा करे करो, दान पुण्य करे करो। बोलिए सियावर रामचंद्र की जय। आओ तो प्यारा भजन, ओकर बाद में कथा प्रसंग के आनंद लेबो। लखन सिया रामचंद्र की जय। दुनियादारी छोड़ के तैंहर भक्ति में आना, तैंहा भक्ति में आना। गा लेना, तैंहा गा लेना संगी राम के गाना, सिया राम के गाना। जय हो। हे दुनियादारी छोड़ के तैंहर भक्ति में आना, तैंहर भक्ति में आना। गा लेना, तैंहा गा लेना संगी राम के गाना, सिया राम के गाना। ए जिंदगानी बचा ले प्राणी, ए जिंदगानी बचा ले प्राणी, आवे रे धोखा। देखते देखा छूट जाही रे जीरा कतको लुका, देखते देखा छूट जाही रे जीरा कतको लुका। कइसे बतावंव संगी मैं तोला, बड़ा मुश्किल मा मिले तोला। कइसे बतावंव संगी मैं तोला, बड़ा मुश्किल मा मिले तोला। आवे रे धोखा, देखते देखा छूट जाही रे जीरा कतको लुका। देखते देखा छूट जाही रे जीरा कतको लुका। हे, हे, जगत माता मैया मन से निवेदन हे, हे, कहे लागी वो। मामा, मामा करके बाहर संगी एता, माटी जियत खावे धोखा। देखते देखत छूट जाए अंजोरा कतको लुका। देखते देखत छूट जाए अंजोरा कतको लुका। दुनियादारी छोड़ तैं हर भक्ति में आना, तैं हर भक्ति में आना। गा ले ना, तैं हा गा ले ना संगी राम के गाना, सिया राम के गाना। ए जिंदगानी बचा ले जानी, ए जिंदगानी बचा ले जानी, आवे धोखा। देखते देखत छूट जाए अंजोरा कतको लुका। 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 लखन सिया रामचंद्र की जय। बोलिए सियावर राजा रामचंद्र की जय। अइसने करके मस्त भात ला खाए बर बइठिन, तो सब ले आगू बइठे रहय वो बिना मुंडी वाला ह। सब ले आगू कोन बइठे रहय? वो बिना मुंडी वाला ह। मस्त ध्यान से सुनहू दाई वो कथा ला। अतका दिन ले ध्यान से सुनत हू ना? ध्यान से सुनहू कथा ल। अइसन हमर गांव में एक ठन घटना होइस, बतात हों तुमन ला। हमर गांव में एक ठन घटना होइस, हमर गांव में हर साल नवधा रामायण होथे। यहू साल होइस, यहू साल होइस, मस्त 9 दिन ले पढ़िस रामायण पढ़इया ह रामायण ला। 9 दिन ले पढ़िस, लास्ट वाले दिन पूछिस, "कोनो बात हर समझ में नइ आइस, पूछो दीदी हो।" यहू दिन मतलब पूछिस, "कोनो बात हर समझ में नइ आइस, पूछहू भैया हो," कहिके। तो रोज दिन ले जेहर आगू में बइठ के रामायण ला सुनिस ना, उही हर हाथ ला उठा के खड़े होइस, कथे, "सबो बात हर तो बने बने लागिस महाराज, एक ठन बात हर समझ में नइ आइस।" "का बात हे?" "त राम हर राक्षस रिहिस कि रावण हर?" कथे। "ओ राम हर राक्षस रिहिस कि रावण हर?" त "अरे भैया, ना तो राम हर राक्षस हे, ना तो रावण हर राक्षस हे, तो तैं हर राक्षस हस, तो मैं हर राक्षस हों," किहिस। "ओ कइसे? ये 9 दिन के रामायण में तैं ये नइ समझ सके, ओ राम हर राक्षस कि रावण ह, अउ ये 9 दिन के रामायण में मैं हर तोला ये नइ समझा सकें, ओ राम हर राक्षस कि रावण हर," कथे। ओकरे सेती कथे दाई, जतका कथा ला, जहाँ भी कथा हो, कथा ला ध्यान से सुनना चाहिए। ओइसने करके मस्त भात खाए बर बइठे हे गा, जतका कोई मन। तो सब ले आगू में बिना मुंडी वाले बइठे। ओहर नइ बइठों कहत हे, "मैं हर नइ बइठों जी, मोर तो मुड़ीच नइ।" "तैं हर बइठ ना, झोंकाबे, बड़ा पूरी लेती दे देबे, अउ तैं उठ के चलते बनबे," कहत हे। "तैं हर बइठ ना रे भाई, झोंकाबे, अउ हमला दे देबे, हम खाबो, तोर बांटा काबर वेस्ट जाय काहे, तोर बांटा काबर खइता होई, हमर खाबो तोर बांटा ला।" तो ले चल के मस्त बइठे हे। त सब ले आगू म बिना मुंडी वाला ह बइठे रहय। त "अरे, एकर तो मुड़ीच नइ हे, एला काबर दूहूं पतरी?" किहिस। त ओकर बगल वाला, "अरे, ओला पतरी दे ना, त एकर मुड़ीच नइ हे, त काला खाही, एकर बांटा ल हम नइ खाबो," कहत हे, "ओकर बांटा ल हम नइ खाबो।" ओकर बाद में रिहिस 10 ठन मुड़ी वाला ह, ओकर बाद में रिहिस 10 ठन मुड़ी वाला ह, लेग के दिस भात ला, लेग के दिस एक ठन पतरी ला। "ओए, ओए, ओए, सभी को दसा," किहिस, "सभी को दसा," किहिस, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा पतरी। देवता मन हर देख के एमे भात खाही कि सुतही कहत रहय। देवता मन हर देखिस त एमे भात खाही कि सुतही कहत रहय। त बस तो ओइसने करके त आनिस भात ल दिस, आनिस अउ भात ल दिस अउ साग ल दिस, दार आने भुला गे रिहिस। तो दार के आनत ले भात अउ साग ल खा दिस, भात ल दिस अउ दार ल दिस, साग आने दिस, त दार सुद्धा खा दिस, फेर साग ल दिस, फेर भात ल दिस, त दार के आनत ले भात सुद्धा खा दिस। ओइसने करके एको कन बाचे रिहिस होही, तेला बाकी झन मन ल रेंगइस हे। बोलिए सियावर रामचंद्र की जय। ओइसने करके बाकी झन मन ल रेंगइस हे, अउ बाकी झन मन ल मस्त रेंगाय के बाद में, भात ल दे के बाद में, ओ कोती ले मैना माता शंकर जी ल परघाय ल आवत हे। मैना माता शंकर जी ल परघाय ल आवत हे। शंकर जी ल देखिस, शंकर जी ल देखिस, त ओतका जहाँ रात हो गे रिहिस, त ओकर मुड़ी के सांप के पूछी ल तीरिस, "आय, मणि को उगल," किहिस, "मणि को उगल," किहिस, मणि ल उगलिस करके कर, "ये एती ल देखो ना, सांप निकले हे, अंते ल देखो," इसने निकले रिहिस ओकर मुड़ी। मैना माता देखिस, थारी के लोटा पानी सब ल फटक के भाग गे। त नारद जी ह कथे, "अब तो शादी कैंसिल हे।" लड़की के माता चल शंकर जी के अपमान कर दिस। त जा नारद, शंकर जी ल पूछबे कइसे शादी कैंसिल हे, वो अमंगल ल मंगल करइया हे, अमंगल ल मंगल करइया हे। जा शंकर जी ल पूछबे कि अइस शंकर जी करा, अब आके पूछथे, "अब तो ये शादी कैंसिल हे प्रभु, लड़की के माता चल तोर अपमान कर दिस।" मोर का अपमान करे हे जी, मोर तो बहुत बड़े सम्मान करे हे। वो कइसे प्रभु, ये लोटा के पानी ला फेंक दिस? अरे, वो हर किहिस कि मोर दमाद के जटा में तो पूरा गंगा भरा हे, त एक लोटा पानी में का होही कहिके वो लोटा के पानी ला फेंक दिस। वो बात तो बने बने, वो बात तो बने बने। त चंदन गुलाल ला काबर फेंकिस? ए फुटहा चंदन ला नी देखत हस जी। अब अतका बड़ चंदन में ए दड़की भर गुलाल ह का होही कहिके वो गुलाल ला फेंक दिस किहिस। हाँ, चल, यहू बात ला समझ गेंव। त ए दिया ला काबर फेंकिस भाई? दूज के चंदा ल नहीं देखत हस, वो दिया के का एक घंटा बरही अउ बुता जाही, ए दूज के चंदा ह तो हर रात के बरथे कहिके वो दिया ला फेंक दिस किहिस। बोलिए सियावर रामचंद्र की जय। आओ एक ठो प्यारा सा भजन, ओकर बाद में कथा प्रसंग के आनंद लेबो। लखन सिया रामचंद्र की जय। जी लेंगे सरकार तेरी सरदारी में। जी लेंगे सरकार तेरी सरदारी में। हमें रख लेना श्री राम तेरी दरबारी में। राजा रामचंद्र की जय। जय।